माविनाचे मरे जशे जशे ताका मध मारता पळय तशें तशें तो मरे कारतुबा करता। आतां मायकल लोबो ताका कित्याक गाळी मारता? इलेक्शना वेळार मिटर नासलेले तेणे कर्नाटकाची गाडयो हाडल्यो आनी लोकांचे हांगासर ज्यो मिटराच्यो गाडयो आसा जे हांगासरले टॅक्सी बिसी आहा तांकां भाडें दिनासतना ह्या माविन गुदिनोन कर्नाटकाच्या लोकां वांगडा सेटींग करून आपल्याक जाय जाय तश्यो गाडयो घेतल्यो। ताकाच लागून तो माविन गुदिनो गाळी मारता। तो मारपाचेच ताका त्या माविन गुदिनो वांगडा तो OHD सुद्दां आसा पळय तो शशी म्हणटा तो एक नंबर चोर। तो पंचायतीन आसतना सुद्दां तेणें चोरून सगळे काबार केले म्हणून सस्पेंड जाला। तसल्यांक तो घेवन भोंवता, नाका जाल्या मनशांक तो माविन गुदिनो घेवन भोंवता। आपले तो मी नवेच म्हणून ती तो नाटकां करता। गाडयेच्या हितून स्कॅम, टॅक्सीवाल्यांचे मिटरान स्कॅम, इलेक्ट्रीक डिपार्टमेंटान स्कॅम, पंचायतीन स्कॅम, सगळे कडेन तो मेलो स्कॅम करता। अरे तेजेच लोक जेन्ना उलयता ताका खरें म्हणलें जाल्यार प्रमोद सावंतार वशिम्यार करून धांवडोन घालपाचें। पण कितें करतले ते प्रमोद आसा पळय तो लाचार आहा, ताका पयशे मेळ्याची कारण पाड पडना सरकाराचे, कोणूय बोब मारना। इतले दीस हांवूच उलयतालें, आतां लोबो उलयता आनी तो पोट तिडकीन उलयता। मायकल लोबो पोट तिडकीन उलयता। असले ह्या हेतून हें आसा काय म्हणून खरें म्हणजे मायकल लोबोन आतां एक ताका न्हू धांवडोन घालपाक लागून सगळे जाणां बसपाक जाय धरना घेवन सेक्रेटरिएटान। तूं ताका काडटा वो आमकां घेता तुज्या वांगडा अशें कितें करपाक जाय। त्या माविनाक ना लज, तेजे पाड पडलेल्याची लज ज्या म्हणटा ती सगळी अशी भाजून घाल्ल्या। कित्याक तेजे वांगडा पळय सर्कलान आसा ते सगळे चोर आसा, तेजे वांगडा वळेक चोर म्हयनोभर भितूर रावन येयला न्हू तो। आनी आपूण टर्मी नवेच म्हणून ते एक झत मारता, बायलांक घेवन फोटो काडटा, बायलांचे लोकांच्या बायलांचे बर्थडे करता। आपली बायल खंय आहा ते ताका खबर ना। असले धंदे चल्ल्या, असल्या हितून आनी मिनिस्टर पदाक दवरपाक जाय रे। हय ताका आमी आजुनूय सांगता प्रमोद सावंतान ताका मिनिस्टर पद काडून घे आनी एज ए MLA म्हणून दवर म्हणून ताका। तेन्नाच तेजो मोज जिरतलो। ताका कितें दिसता मरे प्रमोद ताका कित्याक भिता म्हणून खबर ना। प्रमोद सांगतो ना सांगता तशें प्रमोद थंय नासता। प्रमोदाक काय पडोन वचोंक ना। आतां लोबो गाळी मारता, फाल्यां आनीक कोण गाळी मारता। खरें म्हटल्यार ह्या माविनाक मरे सगळींच जाणां गाळी मारता। ताका लज ना, निर्लज सदा सुखी म्हणटा पळय तो सगळे वाटेन चोरून खावपाची ताका जाल्यार संवय आनी ही उतरां घेवपाची जाल्यार संवय, आनी काय ना। देव बरें करूं।